श्री काली कवच। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं। क्लीं कपालं सदा पातु। ह्रीं ह्रीं ह्रीमिति लोचने। ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे अधरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु। ॐ क्रीं क्रीं क्लीं काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम। ॐ क्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ क्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं। क्लीं कपालं सदा पातु। ह्रीं ह्रीं ह्रीमिति लोचने। ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे अधरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु। ॐ क्रीं क्रीं क्लीं काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम। ॐ क्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ क्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं। क्लीं कपालं सदा पातु। ह्रीं ह्रीं ह्रीमिति लोचने। ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके
रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे अधरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु। ॐ क्रीं क्रीं क्लीं काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम। ॐ क्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ क्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकम्। क्लीं कपालं सदा पातु। ह्रीं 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 लोचने। ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे अधरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु। ॐ क्रीं क्रीं क्लीं काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम। ॐ क्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ क्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकम्। क्लीं कपालं सदा पातु। ह्रीं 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 लोचने। ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे अधरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा
कर्णयुग्मं सदावतु। ॐ क्रीं क्रीं क्लीं काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम। ॐ क्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ क्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकं। क्लीं कपालं सदा पातु। ह्रीं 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 इति लोचने। ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिका मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे अधरयुग्मकम्। ॐ ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु। ॐ क्रीं क्रीं क्लीं काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम। ॐ क्रीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। ॐ क्रीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ॐ ह्रीं कालिकायै स्वाहा मम पृष्ठं सदावतु। रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु। ॐ ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु। ॐ ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु।